दोपहर के 3 बजे हैं। अस्सलाम वालेकुम। ये रेडियो पाकिस्तान है। शहरियार अहमद से खबरें सुनिए। अहम खबरों का खुलासा। वज़ीर-ए-आज़म ने हालिया सैलाब के बाइस आज़माइश की घड़ी में मलेशिया के अवाम के लिए पाकिस्तान की हिमायत का यकीन दिलाया है। वज़ीर इत्तलात ने कहा है कि किसी को भी मुल्क का अमन ख़राब करने की इजाज़त नहीं दी जाएगी। ज़िला खैबर के मुख्तलिफ इलाकों से ताल्लुक़ रखने वाले अमायदीन ने अमन की बहाली की कोशिशों में हुकूमत की हिमायत का अयादा किया है। गज़ा में आज इसराइली फ़ौज की फायरिंग से 23 अफराद शहीद हो गए। क्लासिकल गुलकार उस्ताद शराफत अली खान की आज 15वीं बरसी मनाई जा रही है। पाकिस्तान के नूर जमान ने चीफ ऑफ एयर स्टाफ सरीना होटल्स इंटरनेशनल स्क्वॉश चैंपियनशिप जीत ली है। और अब इन खबरों की तफसील। वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ ने कहा है कि पाकिस्तानी अवाम मलेशिया में हालिया सैलाब के बाइस आजमाइश की इस घड़ी में अपने मलेशियन बहन भाइयों के साथ खड़े हैं। उन्होंने ये बात अपने मलेशिया के हम मनसब दातू सरी अनवर इब्राहिम के साथ टेलीफोन पर गुफ्तगू के दौरान कही। शहबाज शरीफ ने मलेशिया की मुतअद्दिद रियासतों में हालिया सैलाब से होने वाले जानी और माली नुकसान पर गहरे दुख और अफसोस का इजहार किया। उन्होंने इस कुदरती आफत से निमटने में मलेशिया की हुकूमत के फौरी रद्द अमल की भी तारीफ़ की। वज़ीर-ए-आज़म ने मलेशिया को हर मुमकिन मदद की पेशकश की और मलेशिया के भाइयों के लिए पाकिस्तान की हिमायत की अलामत के तौर पर फौरी इंसानी इमदाद भेजने का ऐलान किया। शहबाज शरीफ ने दो तरफ़ा ताल्लुकात के मस्बत रुख पर इत्मीनान का इजहार किया और बाहमी दिलचस्पी के तमाम शोबों में दो तरफ़ा ताउन को मज़ीद मुस्तहकम करने के पाकिस्तान के आज़म का अयादा किया। मलेशिया के वज़ीर-ए-आज़म ने हिमायत पर वज़ीर-ए-आज़म शहबाज शरीफ का शुक्रिया अदा किया और इस बात पर इत्तेफाक किया कि दोनों ममालिक को तमाम अहम शोबों में ताल्लुकात आगे बढ़ाने के लिए मिलकर काम करने की ज़रूरत है। दोनों रहनुमाओं ने आला सतही दौरों को जारी रखने पर भी इत्तेफाक किया। वज़ीर इत्तलात और नशरियात अताउल्लाह तारड़ ने वाज़ेह किया है कि किसी को भी मुल्क का अमन बर्बाद करने की इजाज़त नहीं दी जाएगी। आज टेलीविज़न पर अपने बयान में उन्होंने कहा कि मुल्क में इंसदाद फसादात फोर्स कायम की जा रही है। उन्होंने कहा कि गिरफ्तार शिद्दत पसंद मुजाहिरीन के खिलाफ फौरी मुकदमा चलाकर उन्हें कानून के कटहरे में लाया जाएगा। उन्होंने कहा कि लोगों ने तहरीक इंसाफ के एहतजाज की कॉल को मुस्तरद करते हुए ये पैगाम दिया है कि PTI क़यादत खैबर पख्तूनख्वा या मुल्क के दीगर अफराद की ख्वाहिशात की तर्जुमानी नहीं करती। वज़ीर इत्तलात ने इक़्तिसादी बेहतरी की तरफ तवज्जो दिलाते हुए कहा कि तहरीक इंसाफ के मनफी हरबे मुल्क की मईशत को आगे ले जाने से नहीं रोक सकते। उन्होंने कहा कि स्टॉक मार्केट तारीख की बुलंदतरीन सतह पर पहुंच गई है। तरसीलात ज़र 8 अरब 80 करोड़ डॉलर से तजावुज़ कर गई हैं। महंगाई की शरह कम होकर 6.9% हो गई है और ज़र मुबादले के ज़खायर 11 अरब तक पहुंच गए हैं। उन्होंने कहा कि PIA के लिए यूरोपीय रूट खुलने से कौमी एयरलाइन की आमदनी में इजाफा होगा, जिससे उसकी निजकारी में मदद मिलेगी। PTI मुजाहिरीन में गैर कानूनी अफ़गान शहरियों की मौजूदगी के सबूत मंजर आम पर आए हैं। इन गैर कानूनी अफ़गानियों को रकम की अदायगी करके तशद्दुद पर उकसाया गया। हिरासत में लिए गए अफ़गान अस्करियत पसंद बैतुल्ला ने कहा है कि उसने रेंजर्स और पुलिस एहलकारों पर फायरिंग की। एक और ज़ेर हिरासत अफ़गान अबरारुल हक ने कहा है कि उसे वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा ने 2-3 हज़ार का लालच दिया और सिक्योरिटी एहलकारों पर फायर खोलने का कहा। उसने मज़ीद कहा कि उसकी फायरिंग के नतीजे में इस्लामाबाद पुलिस का एक एहलकार ज़ख्मी हुआ। दूसरे ज़ेर हिरासत अफराद ने इसी तरह के एतराफ़ी बयानात दिए हैं। ज़िला खैबर के मुख्तलिफ इलाकों के अमायदीन ने हुकूमत पाकिस्तान और सिक्योरिटी फोर्सेस की मुकम्मल हिमायत का यकीन दिलाते हुए इस अज़्म का अयादा किया है कि किसी फ़र्द या अंसर को अमन ख़राब करने की इजाज़त नहीं दी जाएगी। इस अज़्म का इज़हार किला बाला हसार पेशावर में होने वाले खुसूसी ग्रैंड जिरगे के दौरान किया गया, जिसमें ज़िला खैबर के अमायदीन, नौजवानों, सीनियर सिविल और फ़ौजी अफसरान ने शिरकत की। अमायदीन ने कहा कि वो ज़िला खैबर में अमन के लिए हुकूमत और सिक्योरिटी फोर्सेस के साथ फितनतुल ख़वारिज के ख़िलाफ़ किरदार अदा करते रहेंगे। शुराका को बताया गया है कि पाक फ़ौज, फ्रंटियर कोर नॉर्थ और कानून नाफिज करने वाले इदारे ज़िला खैबर में अमन की बहाली के लिए बरसे पैकार हैं और किसी फ़र्द या ग्रुप को ज़िले का अमन ख़राब करने की इजाज़त नहीं दी जाएगी। मुल्क को मौशी मुश्किलात से निकालने के लिए हुकूमत की जानिब से स्मगलिंग के ख़िलाफ़ ऑपरेशन जारी है। इस सिलसिले में FC बलूचिस्तान नॉर्थ ने दीगर इदारों के हमरा बलूचिस्तान के मुख्तलिफ इलाकों में स्मगलिंग के ख़िलाफ़ कामयाब ऑपरेशन किया है। रवामा, डेरा मुराद जमाली, बारखान, पशीन, चमन, जोब और नौशकी के मुख्तलिफ इलाकों में गैर कानूनी अशिया की स्मगलिंग की कोशिशें नाकाम बनाई गईं और बड़ी मिकदार में चीनी, छालिया, टायर और सिगरेट जब्त किए गए। बैरून सूबाई सरहद पर तलाशी के दौरान 1,22,000 लीटर से ज़ायद डीजल की स्मगलिंग भी नाकाम बनाई गई। ये खबरें आप रेडियो पाकिस्तान से सुन रहे हैं।
گورنر پنجاب سردار سلیم حیدر خان نے کہا ہے کہ عوام نے تشدد کی سیاست کو مسترد کر دیا ہے۔ ٹوبا ٹیک سنگھ میں پاکستان پیپلز پارٹی کی 57 میں یوم تاسیس کے حوالے سے ایک تقریب سے خطاب کرتے ہوئے انہوں نے کہا کہ امن و امان کی صورتحال پر کسی قسم کا سمجھوتا نہیں کیا جائے گا۔ انہوں نے کہا کہ پاکستان پیپلز پارٹی عوام کی خدمت پر یقین رکھتی ہے اور ہمیشہ عوام کی فلاح اور بہتری کے لیے کام کرتی ہے۔ خیبر پختونخوا کے ضلع لکی مروت میں ایم پاکس کا ایک کیس رپورٹ ہوا ہے۔ مشیر صحت نے پشاور میں ایک بیان میں کہا ہے کہ یونین کونسل کوٹ کشمیر کا 35 سالہ احتشام علی انفیکشن کا شکار ہوا ہے۔ انہوں نے کہا کہ اسے جمعرات کو دبئی سے آمد پر فوری طور پر معائنے کے لیے خیبر ٹیچنگ ہسپتال بھیجا گیا تھا۔ آج صبح سے غزہ کی پٹی میں اسرائیلی فوج کے حملوں میں کم از کم 23 فلسطینی شہید ہو گئے ہیں۔ بین الاقوامی ذرائع ابلاغ کے مطابق شہید ہونے والوں میں 17 افراد غزہ شہر، ایک جبالیہ جبکہ 5 افراد خان یونس میں شہید ہوئے۔ ادھر غزہ میں فلسطینیوں میں خوراک کی قلت خطرناک حد تک پہنچ گئی ہے۔ کیمیائی جنگ کے شکار افراد کی یاد میں عالمی دن آج منایا جا رہا ہے۔ یہ دن کیمیائی جنگ کے متاثرین کو خراج عقیدت پیش کرنے کا موقع فراہم کرنے کے ساتھ ساتھ کیمیائی ہتھیاروں کو ممنوع قرار دینے والی تنظیم کے کیمیائی ہتھیاروں کے خطرے کے خاتمے، امن اور تحفظ کے فروغ کے عزم کی تجدید کرتا ہے۔ کلاسیکل گلوکار استاد شرافت علی خان کی 15ویں برسی آج منائی جا رہی ہے۔ استاد شرافت کا تعلق شام 84 گھرانے سے تھا۔ وہ استاد سلامت کے بڑے بیٹے تھے۔ وہ 1955 میں ملتان میں پیدا ہوئے۔ انہوں نے گورنمنٹ کالج لاہور سے گریجویشن کی۔ انہوں نے کئی ملکوں میں فن کا مظاہرہ کیا اور متعدد جامعات میں کلاسیکی موسیقی پر لیکچر دیے۔ انہوں نے دنیا بھر میں تقریباً 100 کے قریب موسیقی کی محافل میں اپنے فن کا مظاہرہ کیا۔ وہ 2009 میں آج ہی کے دن لاہور میں انتقال کر گئے۔ پاکستان کے نور زمان نے چیف آف ایئر سٹاف سرینا ہوٹل انٹرنیشنل اسکواش چیمپئن شپ 2024 جیت لی ہے۔ فائنل میں انہوں نے پاکستانی کھلاڑی ناصر اقبال کو 3-0 سے شکست دے کر ٹائٹل اپنے نام کیا۔ چیمپئن شپ کا انعقاد پاکستان ایئر فورس نے پاکستان اسکواش فیڈریشن اور سرینا ہوٹلز کے اشتراک سے مصرف اسکواش کمپلیکس اسلام آباد میں کیا تھا۔ پاکستان اور زمبابوے کے درمیان 3 T20 میچوں کی سیریز کا پہلا میچ کل بلاوایو میں کھیلا جائے گا۔ میچ پاکستان کے معیاری وقت کے مطابق شام 4 بجے شروع ہوگا۔ اور اب موسم۔ محکمہ موسمیات کی پیشگوئی کے مطابق آئندہ 12 گھنٹوں کے دوران شمالی اور مشرقی بلوچستان، بالائی خیبر پختونخوا، کشمیر اور گلگت بلتستان میں تیز ہوائیں چلنے، گرج چمک کے ساتھ بارش اور پہاڑوں پر برف باری کا امکان ہے، جبکہ ملک کے دیگر علاقوں میں موسم سرد اور خشک رہنے کا امکان ہے، جبکہ پنجاب اور بالائی سندھ کے میدانی علاقوں میں صبح اور رات کے دوران بعض مقامات پر سموگ اور دھند چھائی رہے گی۔ آج ریکارڈ کیا گیا بعض بڑے شہروں کا درجہ حرارت: اسلام آباد 21 ڈگری سینٹی گریڈ، لاہور 22، کراچی 30، پشاور 23، کوئٹہ 17، گلگت 14، مری اور مظفر آباد 15، سری نگر 12، جموں 22 اور لیہ 0 ڈگری سینٹی گریڈ رہا۔ اہم خبروں کا خلاصہ ایک مرتبہ پھر سن لیجیے۔ وزیر اعظم نے حالیہ سیلاب کے باعث آزمائش کی گھڑی میں ملائیشیا کے عوام کے لیے پاکستان کی حمایت کا یقین دلایا ہے۔ وزیر اطلاعات نے کہا ہے کہ کسی کو بھی ملک کا امن خراب کرنے کی اجازت نہیں دی جائے گی۔ ضلع خیبر کے مختلف علاقوں سے تعلق رکھنے والے عمائدین نے امن کی بحالی کی کوششوں میں حکومت کی حمایت کا اعادہ کیا ہے۔ غزہ میں آج اسرائیلی فوج کی فائرنگ سے 23 افراد شہید ہو گئے۔ کلاسیکل گلوکار استاد شرافت علی خان کی آج 15ویں برسی منائی جا رہی ہے۔ پاکستان کے نور زمان نے چیف آف ایئر سٹاف سرینا ہوٹلز انٹرنیشنل اسکواش چیمپئن شپ جیت لی ہے۔ اسی کے ساتھ خبریں ختم ہوئیں۔ مزید خبروں اور تجزیوں کے لیے آئیے ہماری ویب سائٹ پر، پتہ ہے radio.gov.pk، اور فیس بک کے لنک ریڈیو پاکستان نیوز آفیشیل پر براہ راست ویڈیو سٹریمنگ بھی ملاحظہ کیجیے۔